उत्तरी त्रिपुरा के फटिकराय में एक दुखद हादसा हुआ। तेज तूफान और भारी बारिश के बीच एक मिट्टी की दीवार ढह गई। इस हादसे में 5 साल के एक बच्चे की जान चली गई, जबकि दूसरा बच्चा गंभीर रूप से घायल हो गया। पिछले कुछ दिनों से चल रहे तेज तूफान और भारी बारिश के बीच एक दुखद नतीजा सामने आया है। 5 साल के अंकुश मालाकार की मौत हो गई। उसके परिवार के रसोई घर की मिट्टी की दीवार, जो बहुत ज्यादा कमजोर हो चुकी थी, अचानक गिर गई। उसका भाई आयुष भी इसमें गंभीर रूप से घायल हो गया। उस घटना से तुरंत त्रिपुरा के फटिकराय इलाके में मातम छा गया। यह हादसा अचानक निवास मालाकार के घर पर हुई। निवास मालाकार फटिकराय पुलिस स्टेशन के अंतर्गत क्षेत्र में आने वाले राधानगर ग्राम पंचायत इलाके में रहने वाला एक ड्राइवर है। जब परिवार के दोनों बच्चे रसोई घर के पास खड़े थे, तभी मिट्टी की दीवार अचानक गिर गई। पलक झपटते ही दोनों भाई मलबे के नीचे दब गए। হিস্ট্রি যেটা বললো, বাড়ির সিলিং ভাঙ্গা পড়ছে। ভাঙ্গা পড়ার কারণে দুটা যমজ বাচ্চার থেকে একটা বাচ্চা জায়গা বোধহয় সম্ভবত বা আসা চলাকালীন হয়তো বা মারা গেছে। আমি প্রাথমিক অবস্থায় যে সময় আমি দেখলাম একজন মৃত, আর দ্বিতীয় জনের পাওটা ভাঙছে, ডাইন সাইডের পাওটা। কোন জায়গায় হয়েছে ঘটনাটা তারা রাধানগর। যে মারা গেছে বাচ্চাটার তার নামটা? বাচ্চাটার এটা নামটা ঠিক বলতে পারলাম না। যেজন অঙ্কুশ মালাকার। অঙ্কুশ মালাকার, 5 বছর। বাবার নাম নিবাস মালাকার, বাড়ি রাধানগর। আচ্ছা, আর যিনি আহত অবস্থায় আছেন? আহত অবস্থায় ওনার নাম আয়ুষ মালাকার, সেম 5 বছর। রেফার করা হয়েছে কৈলাসহর डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल उन्नत चिकित्सार जন্য। परिवार के सदस्य और पड़ोसी तुरंत घटनास्थल पर पहुंचे और बच्चों को बाहर निकाला गया। उन्हें तुरंत फटिकराय प्राथमिक स्वास्थ्य केंद्र ले जाया गया, जहां डॉक्टरों ने अंकुश को मृत घोषित कर दिया। घायल आयुष की हालत बिगड़ने पर उसे आगे के इलाज के लिए कैलाशहर जिला हॉस्पिटल में भर्ती कराया गया। स्थानीय लोगों का कहना है कि लगातार तूफान और बारिश के कारण घर की मिट्टी की दीवारों में पहले से ही दरार पड़ी हुई थी। नमी के कारण दीवारें पूरी तरीके से भयानक रूप से नरम हो गई, जिससे ढांचा बेहद कमजोर और खतरनाक स्थिति में पहुंच गया। आखिरकार उसी कमजोर दीवार ने बच्चे की जान ले ली। সন্ধ্যার সময় তোমার ফাঁকঘর আছে না, তার ফাঁকঘরের ওয়ালটা 10 লইয়া পড়িয়া, দুটা বাচ্চা 10-এর তলে পড়িয়া, একজন তো প্রাণে শেষ, একজন আছে তারা কৈলাসহর লইয়া যাইতাছে। এখন আমরা কোন জায়গা দিছে ঘটনাটা? রাধানগর, মানে ফটিকরায় রাধানগর। ফটিকরায় রাধানগর। আচ্ছা, মানে তার গার্জিয়ানের নামটা? নিবাস মালাকার তার বাবার নাম। বাচ্চাটার বাবার নাম নিবাস মালাকার। আচ্ছা, যে বাচ্চাটা মানে মারা গেছে তার বয়স কত হইব? 5 বছর হয়েছে, রানিং 5 বছর রানিং। আচ্ছা, আর অন্যজন আহত হয়েছে? অন্যজন আহত বলতে 3 জন আহত। একজন মানে বাচ্চারা, দুইটা বাচ্চা আছিল, একটা তো মারা গেছে আর একটা আছে, তো তারও পাওয়ার সবই ভাঙা হয় এলাকাবাসী। মানে ওয়ালঘরটা মানে ভাঙ্গা পড়ছে? ওয়ালঘরটা মানে বৃষ্টিয়ে তো নরম হয়েছে, নরম হওয়ার পরে হঠাৎ করে সন্ধ্যার সময় ভাঙ্গিয়া পড়ে গেছে। তারা আসলো পাকঘরও বাটটা খাওয়ানো, ওই সময় ভাঙ্গিয়া পড়ে গেছে। थैंक यू। जैसे ही अंकुश की मौत की खबर फैली, पूरे इलाके में गहरा शोक छा गया। अस्पताल परिसर में मां की बिलक बिलक कर रोने की आवाज ने पूरे इलाके में गमगीन माहौल बना दिया। सूचना मिलते ही फटिकराय पुलिस स्टेशन के पुलिसकर्मी अस्पताल परिसर में पहुंचे और शव को पोस्टमार्टम के लिए भेजा गया। गुरुवार को पोस्टमार्टम होने के बाद शव को परिवार वालों को सौंप दिया गया। ब्यूरो रिपोर्ट, न्यूज़ नाउ।